हेलो मैया, गोर लगै हौ। आ कुछ पता हौ गे? आँय ना? अगे बाबू नियर चाचा भी शहीद न हो गेलथिन गे? आँय, अरे अब कौची कहियौ गे, हमरा तो खुदे न समझ में आवित हो कि शहीद होलथुन है कि पुलवामा निहर उनका शहीद करावल गेलौ है। अब हम कौची बतैयै गे, ई तो कोई सतपाल मलिक न बतैथिन है, पागल निहर बात कैले रहे। हमरा तो कुछ समझे में ना आवित हो मैया। 8 नवंबर 2016 के बाबू हजारी निकल गेलन। अब बड़का चाचा 2 हजारियों निकले वाला है। हाँ गे, कुछ समझे में ना आय। के बतलकै? अरे वो एगो अधिकारी आके कहलथिन। हाँ हाँ, तो पिछला बार बाबू मरलथिन हल तब ना वो परिधान सेवक न, प्रधान सेवक, हाँ प्रधान सेवक गे, परिधान सेवक थोड़े कही थी। हाँ प्रधान सेवक आके कहलथिन। का जाने का होलै मैया, हमरा तो कुछ समझे में ना आबैत है। अभी तो खाली अधिकारिये अलै मैया। अब तो हमरो डर लगैत हो गे। क्लिनिक नीति के तहत सर्जिकल स्ट्राइक होइत हो। बताओ मैया, 2 हजरिया चाचा सूटकेस में आव हलथी गे, सूटकेस में जा हलथिन, एसी में रह हलथिन गे। अब बताओ क्लीनअप नीति के तहत मतलब गंदा हलथिन गे, चल गेलन। आ हमर तोर हाल तो जानते है मैया, हमनी केकर केकर हाथ में जाही। चाट वाला, पकौड़ा वाला, जूता सिए वाला सब भी जाही। हल्दी मिर्चाई नून तेल कौची न लगल है, हमनी तो आओ गंदा होली मैया। हमरा खुदे डर लगित हो कहीं हमनी ना चल जाओ। ऐसी मैया चैनलवन पर हल्ला करी थी गे, न्यूज चैनलवन पर हल्ला करी थे कि एकरा से विपक्ष बौखलाया हुआ है, विपक्ष बौखलाया हुआ है। हमरा तो लगा हो मैया ई 2024 के चुनाव वाला मैटर हो। 19 में चुनाव होलो, 2016 में बाबू के खत्म, और 24 में चुनाव हो, 23 में 2 हजरिया चाचा। अच्छा मैया एगो बात पूछी हो, सच सच बताई। अगे बताओ, हम तो अपन पूरा खानदान से मिलली है गे, सबके देख ली है, कोई बाकी ना है, सबके देख ली है, सबके साथ रहली है। हमार खानदान में तो कोई करिया ना है गे। आए तो ई ब्लैक मनी के मारे के नाम पर ई साला कौन है जे हमर खानदान के एक एक करके सबके मारले जाइत है गे? बाबू लाल हलन, चाचा गुलाबी हलन, अब बड़का भैया पंसौआ हलथी, उ पियर हलथी गे। ई ब्लैक मनी के मारे के नाम पर हमर खानदान के साफ कैले जाइत है सर। हाँ ठीक हो मैया, रखा ही हो, ठीक ना? ठीक तो रखा ही हो, प्रणाम। आ सुन न गे ये मैया, सुन सुन, कही तो कि सुन ना, कोई हो का अगल बगल में हैं? तनी देख तो, अलगे जो ना, अलगे अलगे, हाँ अलगे अलगे जो ना के। हाँ सुन ना, अगे हम घरवा में सगरो चिपवा खोज लिए है, यहाँ के आड़ी भाड़ी कोठी तर सगरो खोज लिए है, चिपवा ना मिली थी मैया से। हाँ आगे, हाँ आगे 2 हजरिया चाचा के देहियो टोके देखलिए हल मरल का देहिया ना, ओकरा में चिपवा था। तू जाके तनी चाची से पूछी ना चिपवा वहाँ है का, उनका दिलथी है का? आ ना तो चौरा रखा है ना जौन बड़का तसलवा में देखी है, धनवा उसना है जौन में, ओहे में रखल होती कहीं देख लिए न तो कोठिलवा पर हो तो कन्हवा पर। अरे सबसे घरवा खोज लिए ना मैया, बाकी चिपवा खोजी है, ठीक ना? ठीक हो, रखा ही हो, हाँ गोर लगा हो मैया, ठीक।